करें। मैं ये कहना चाहूँ कि अगर आप मन के पास जो भी कला है, ओला ये ऐप के माध्यम से दिखाओ। आप में अगर लिखे के काबिलियत है तो लिख के बताओ, तस्वीर बनाए के काबिलियत है, तस्वीर बनाओ। ऐप्स ऐसे सुविधा है जो आप मन ला बहुत अच्छा शिक्षा देथे, आगे बढ़े के बहुत अच्छा मौका देथे। आप मन में जो भी टैलेंट है, ओला ऐप के माध्यम से निकालो, चाहे कला के होए, डांस के होए, कुछ भी कला होए, ओला पब्लिक के बीच में लाओ। आप मन का प्लेसमेंट देथे ऐप हर कि आप मन में का कला है, और वो कला ला ऐसे निखारो कि नाम रहे, याद रहे कि हाँ, एक अमुक व्यक्ति फलाना कार्य करथे। तो बहुत अच्छा मौका देथे ऐप्स हर। तो फिजूल में डाटा ना खर्च करके ऐप्स के फायदा लेवो, जो कला है ओला आप मन के। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज हमन मुकेश भाई से मिले बर आए हवन और मुकेश भाई हा हमन ला अपन डांस के वो जादू से ऐसे मोहित कर दे हवे कि देवा कि वो इंस्टाग्राम में एक किंग हे और जेकर अभी लंबा चौड़ा लाखों फॉलोअर हवे। तो मुकेश भैया जी से हमन आप ला रूबरू करावत हन और मुकेश भैया के तो सभी आप मन दीवाना हो कि देवा। तो चला आप मन ला सीजी मैना चैनल के माध्यम से मुकेश भैया के डांस देखाबो, बात देखाबो, ओकर से आप मन ला डायरेक्ट समय ना बिताते हुए, समय बर्बाद ना करते हुए डायरेक्ट बात करावत हन। तो मुकेश भैया जी, आप मन ला जय जोहार। जय जोहार। तो मुकेश भैया जी, आप मन दर्शक ला अपन पूरा पता बतावा और कैसे करके आप मन यहाँ तक पहुँचे हा और आप मन के डांस के और आप मन के एक्शन के पूरा सब दीवाना हवय कि देवा। तो आप अपन दर्शक मन ला अपन परिचय से लेके सारा स्ट्रगल के बारे में बतावा। जय जोहार संगवारी हो, मैं मुकेश खरे, मोर गांव है ग्राम सेमरताल और बिलासपुर तहसील है मोर। तो मैं हर आप मन के बहुत बड़े आभारी हूँ जो आप मन मोर डांस, मोर कला ला पसंद करे हा और आप मन के ही आशीर्वाद से मैं ये मुकाम में पहुँचे हूँ। ये मुकाम में पहुँचे के बाद मोला बहुत खुशी होवत हे कि आप मन ला मोर डांस वगैरह जो है वो पसंद आथे, मोर इंस्टाग्राम रील जो है आप मन ला पसंद आथे। आप मन के बहुत बहुत आभारी हूँ, मैं भैया के बहुत आभारी हूँ जो कि मोर पास आए के मोर कला के बारे में जानकारी लीस हे और बहुत बहुत धन्यवाद करत हूँ आप मन के कि मोर कला ला पसंद करथा आप मन। तो मुकेश जी, आप मन सीजी मैना के दर्शक ला ये बताना चाहिए कि आप मन ये इंस्टाग्राम में जो डांस करे के शुरुआत कब ले करे हव? मैं हर एमा करीबन 2-2.5 साल हो गए मोला एकर से जुड़े हुए। जी। और बहुत पहले से मैं हर वीडियो बनात रहे हूँ। जी। एक ये रहिस हे शौक से करत रहे मैं हर। जी। और मोला ऐसे नहीं रहिस हे कि मैं हर इतना बड़े मुकाम पा जाऊँ, आप मन के इतना बड़े आशीर्वाद मिलही मोला। जी। और ये आशीर्वाद ला चाहत हूँ हर हमेशा बनाए रखे हो। जी। मोला तो फिलहाल पैसा कमाए के लक नहीं है। जी। और मैं सिर्फ आप मन के आशीर्वाद चाहत हूँ, आप मन मोला जानत रहो, पहचानत रहो, आप मन के आशीर्वाद इसी तरीके से बने रहे। तो मुकेश जी, आप मन के शिक्षा दीक्षा के बारे में हम जानना चाहबो, आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक हवे? मैं हर ग्रेजुएशन करे के बाद एलएलबी करे हूँ। जी। और 12वीं तक के पढ़ाई मोर ग्राम सेमरताल में होए हे। और ओकर बाद मैं हर जर्राभाठा कॉलेज से बीए फाइनल करे हूँ। जी। और डीपी लॉ कॉलेज से मैं हर एलएलबी करे हूँ। जी। तो मुकेश जी, आप मन हमर दर्शक ले ये बताओ कि आप मन एलएलबी पास आउट करे के बाद आप मन न्यायालय में प्रैक्टिस करत हा कि ओकर अलावा और कोई आप मन के बिजनेस हवय दिनचर्या के लिए, एला आप मन दर्शक के सामने बताओ। मैं हर तो फिलहाल अभी बेरोजगारे समझा। जी। और ये हर एक शौक के रूप में करत हूँ। जी। अगर भगवान की दुआ रही तो ये क्षेत्र में मैं अउ आगे जाना चाहिए हूँ और ये क्षेत्र के माध्यम से ही जो भी इनकम है, जो भी ये है, वो कमाना चाहिए हूँ। तो पब्लिक से ही मोर आशीर्वाद है और उनकर मन से ही जो बन सकी मैं कमाहूँ और आशीर्वाद लेहूँ। जी। तो मुकेश जी, आप मन एलएलबी के भी पढ़ाई कर ले हव, तो अभी आप मन अपन आप ला बेरोजगार की तरह मतलब साबित करत हव कि देवा जनता मन ला खुशी दे खातिर बर और जनता मन के मनोरंजन करे खातिर बर आप मन एक नया नया सोर्स करके नया नया स्टाइल निकाल के आप मन डांस दिखाथा, मटक दिखाथा, चटक दिखाथा, ताकि आप मन के फॉलोअर खुश रहे, मस्त रहे और आप मन ला चाहत रहे। आप मन केवल और केवल दर्शक के प्रति अपन के देवा आप जीवन ला समर्पित करत हवा। तो एमा दर्शक मन के भी वो बनथे, भागीदारी बनथे कि देवा कि आप मन ला चाहे, प्यार दुलार देवय और काफ़ी ऊंचाई तक दर्शक मन आप मन ला पहुंचावय। दर्शक के भी मतलब एक जवाबदारी बनथे कि देवा। तो मुकेश जी, आप मन दर्शक ला जो मनोरंजन के क्षेत्र म आप मन ओकर मन के एंटरटेनमेंट करत हा, ओमन के दिमाग ला खुश रखत हा, तो ये प्रेरणा आप मन ला कहाँ से मिलिस? ये हर मैं हर बचपन से करत रहे हूँ। स्कूल लाइफ में मैं छोटे मोटे प्रोग्राम करत रहे हूँ। जी। और मोला बहुत पसंद आत रहिसे, पब्लिक ला भी बहुत पसंद रहिसे। जी। और एक वीडियो वो रहिसे, हमन प्रोग्राम एक चतुर नार, जी। जेमा हमन रोल कर रहे हैं पूरा एक दूसर के मस्त बाल वाल ला सेट करके, जी। एकदम चंदवा उंदवा बन के करे रहे हैं। जी, जी। तो आज भी वो दिन मोला याद है स्कूल लाइफ के। तो स्कूल लाइफ से करत आए हैं और एमा मोला मौका मिलिसे छोटे से इंस्टाग्राम में कि मैं हर अपन जो कला है और जो मोला आथे, जी, जैसे भी आथे मैं हर बना लेता हूँ। मैं ज़्यादा डांस करे तो नहीं जाना हूँ, जी। लेकिन जैसे भी आथे मैं हर एक अच्छा तरीके से पेश करे के कोशिश करता हूँ कि पब्लिक ला बहुत अच्छा लगना चाहिए। जी, जी। भले कॉमेडी रूप में रहे, कि पब्लिक ला हंसी लगे, यानी कि खुश होना चाहिए, जी। पब्लिक को आनंद आना चाहिए, है ना। मोर माध्यम से खुश रहते, ये मैं बहुत आभारी हूँ कि मोर माध्यम से अगला ला खुशी मिलत हे। जी। और यही चाहिए हूँ कि मैं हर जितना खुश रख सकूँ, आप मन ला खुश रखिहूँ और आप मन के आशीर्वाद इसी तरीके से बने रहे। मुकेश जी, आप मन से गोठ बात करके तो हमला इतना मजा आवत हवे कि देवा के हमन जेला इंस्टाग्राम के छोटे छोटे रील में देखत रहेन, ओकर समक्ष आज हमन ला गोठ बात करे के मौका मिलिस हवय, तो हमन के जो इतना मन गदगद हो गे कि देवा, और आप मन से मिले के बाद खुशी ला तो मैं खैर अब कैमरा के सामने का जाहिर कर सकत हूँ। अगर जनता मन हो मोर बात ला और मोर हंसी ला अगर महसूस कर सकिया तो आप मन महसूस कर ले हो कि मुकेश भाई के पास मिले के बाद मैं कतका खुश हूँ। तो मुकेश भाई, आप मन आने वाला जो आप मन के युवा साथी है, इमन ला इसे का संदेश देना चाहत हा, जेन मन फोकट के इसे अपन नेट और मोबाइल ले खोदरत बैठे रथे कि देवा, और ओमा कुछ भी प्रकार के ओमन ला जनता ला खुशी नहीं दे सकें कि देवा, फोकट के रिचार्ज खर्चा ल बढ़ात हैं। तो इमन ला इसे का आप मन संदेश देना चाहत हा, जो आपकी तरह आपकी प्रेरणा से कुछ करे के कोशिश करें? मैं ये कहना चाहूँ कि अगर आप मन के पास जो भी कला है, ओला ये ऐप के माध्यम से दिखाओ। आप में अगर लिखे के काबिलियत है तो लिख के बताओ, तस्वीर बनाए के काबिलियत है तस्वीर बनाओ। ऐप्स ऐसे सुविधा है जो आप मन ला बहुत अच्छा शिक्षा देथे, आगे बढ़े के बहुत अच्छा मौका देथे। आप मन में जो भी टैलेंट है ओला ऐप के माध्यम से निकालो, चाहे कला के होए, डांस के होए, कुछ भी कला होए, ओला पब्लिक के बीच में लाओ। आप मन का प्लेसमेंट देथे ऐप हर कि आप मन में का कला है, और वो कला ला ऐसे निखारो कि नाम रहे, याद रहे कि हाँ, एक अमुक व्यक्ति फलाना कार्य करथे। तो बहुत अच्छा मौका देथे ऐप्स हर। तो फिजूल में डाटा ना खर्च करके ऐप्स के फायदा लेवो, जो कला है ओला आप मन पेश करो। तो संगवारी हो, मैं तो मुकेश भाई के जो सोच है तेला तहे दिल से सलाम करिहों और बार बार नमस्कार करिहों, प्रणाम करिहों, तब भी बहुत कम होही कि देवा, काबर के मुकेश भाई ला किसी भी प्रकार से हल्का में ले वाला बात नहीं है। ये मन एलएलबी के पढ़ाई करे के बाद आप मन ला जो खुशी दे के खातिर बर चटक मटक भटक लटक के जो कॉमेडी से लेके आप मन के मनोरंजन के लिए भरपूर जो पैगाम आप मन ला मोबाइल में परोसत हे, जेकर से आप मन मजा के साथ देखत हा और कुछ ओकर से सीख ले के कोशिश करत हा। तो मुकेश भैया मन के बहुत बड़े योगदान है। तो मुकेश भैया जी, आप मन से हमन सीजी मैना चैनल के तरफ से मतलब जो भेंट मुलाकात होइस हे, तो एकर बारे में आप मन का कहना चाहत हो? मैं हर बहुत आभारी हूँ आप मन के चैनल के, जो मोर से इंटरव्यू लिए पहुँचे है, मोला ये काबिल समझे है कि भाई से इंटरव्यू लिया जाए। और मैं हर आप मन के बहुत बड़े आभारी हूँ, जनता के आभारी हूँ कि आप मन के दया मया मोर से जुड़े हो। ये मैना चैनल के बहुत बड़े आभारी हूँ, जो मोर इंटरव्यू ले आइस हे और मोर जितना भी फॉलोअर्स है और मोर चाहने वाला है, उनकर मन से रिक्वेस्ट करिहौं कि सीजी मैना चैनल ला सब्सक्राइब करिहौ, लाइक करिहौ और कमेंट में जरूर बताओ कि मैं हर आप मन के प्रति अउ का कर सकत हूँ, किस तरीके से अपन वीडियो ला आप मन ला पेश करहूँ, जेमा आप मन ला अउ अच्छा लगे। तो आप मन सीजी मैना चैनल ला लाइक सब्सक्राइब करिहौ। धन्यवाद। तो मुकेश जी, आप गोठ बात के सिलसिला ला यहीं पे विराम करते हुए आप ला जय जोहार। जय जोहार, जय जय।